સૌને મારા જય શ્રી કૃષ્ણ. બધા વાલા ભગવત ભક્તોને રાધે રાધે. જય શ્રી રાધે. આજે સુંદર મજાની પોષી પૂર્ણિમાનો દિવસ છે. પૌષ પૂર્ણિમા છે આજે માં શાકંભરી નવરાત્રિનો છેલ્લો દિવસ છે. માં અંબાનો પ્રાગટ્ય દિવસ છે. આવા સુંદર મજાના દિવસે, પૂનમના દિવસે હું શાકંભરી દેવીની સ્તુતિ, માં શાકંભરીની સ્તુતિ લઈને આવી છું. માં શાકંભરીને કહીએ કે અમારા બધાના જીવનમાં હંમેશા સુખ, શાંતિ અને સમૃદ્ધિ રાખજો અને તમારા બધા જ ભક્તોની રક્ષા કરજો, એવી માના ચરણોમાં પ્રાર્થના કરીશું. અને શાકંભરી સ્તુતિ ગાઈને માના ચરણોમાં, માં આદ્ય શક્તિના અંબાના ચરણોમાં અર્પણ કરીશું. તો બોલો અંબે માતની જય. બધા વાલા ભગવત ભક્તોને અનુરોધ કરું છું કે મારી વાણી, મારા ભજન, મારા પ્રયાસ તમને બધાને ગમતો હોય તો અવશ્યથી મારી चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब करजो. जिसको भी मेरे भजन, मेरा प्रयास अच्छा लग रहा है, वो सभी भक्तजनों से अनुरोध है कि मेरी चैनल को ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और सब्सक्राइब करिएगा. जिसने भी किया हो सभी का बहुत धन्यवाद है. चलिए माँ शाकंभरी देवी की स्तुति गाते हैं और माँ आद्य शक्ति के चरणों में अर्पण करते हैं. बोलो जय माता दी. जय शाकंभरी मात की जय. माँ ब्रह्माणी नमो नमः, हे रुद्राणी नमो नमः, सकराय वासिनी नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. मात सताक्षी नमो नमः, दुर्गम विनाशिनी नमो नमः, हे सुखराशि नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. संकटहारिणी नमो नमः, कष्टनिवारिणी नमो नमः, माँ भवतारिणी नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. हे जगजननी नमो नमः, कामना पूर्णी नमो नमः, सौम्य रूपिणी नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. हे परमेश्वरी नमो नमः, त्रिपुर सुंदरी नमो नमः, हे विश्वेश्वरी नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. दुर्गा रूपेण नमो नमः, लक्ष्मी रूपेण नमो नमः, विद्या रूपेण नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. भुवनवन्दिनी नमो नमः, द्वारानिकन्दनी नमो नमः, सिंहवाहिनी नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. शक्तिस्वरूपा नमो नमः, हे भवभूपा नमो नमः, अनंत अनूपा नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. अतिसुखदायिनी नमो नमः, करुणानयनी नमो नमः, हे वरदायिनी नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. मंगलकरणी नमो नमः, अमंगलहरणी नमो नमः, अभयावर्णी नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. सुरधाम निवासिनी नमो नमः, हे अविलासिनी नमो नमः, दैत्यविनाशिनी नमो नमः, शाकंभरी माँ नमोस्तुते. शैलपुत्री नमो नमः, ब्रह्मचारिणी नमो नमः, चंद्रघंटा नमो नमः, शाकंभरी माँ
नमोऽस्तु ते मा कुष्माण्डा नमो नमः स्कन्दमाता नमो नमः हे कात्यायिनि नमो नमः शाकम्भरी मा नमोऽस्तु ते कालरात्रि नमो नमः हे महागौरी नमो नमः सिद्धिदात्री नमो नमः शाकम्भरी मा नमोऽस्तु ते हे करुणामयी नमो नमः हे ममतामयी नमो नमः भक्तवत्सला नमो नमः शाकम्भरी मा नमोऽस्तु ते मा ब्रह्माणी नमो नमः हे रुद्राणी नमो नमः सकराय वासिनी नमो नमः शाकम्भरी मा नमोऽस्तु ते मा ब्रह्माणी नमो नमः हे रुद्राणी नमो नमः सकराय वासिनी नमो नमः शाकम्भरी मा नमोऽस्तु ते शाकम्भरी मा नमोऽस्तु ते शाकम्भरी मा नमोऽस्तु ते शाकम्भरी मा नमोऽस्तु ते मा आद्यशक्ते नमोऽस्तु ते। अथ श्री शाकम्भरी देवी स्तुति संपूर्णं। बोलो आद्यशक्ति दुर्गा मात की जय, अम्बे भवानी मात की जय, नव दुर्गा मात की जय, आद्य वैदिक हिंदू सनातन धर्म की जय। जय जय श्री राधे।